हाँ, छत्तीसगढ़िया के सुनावा ना हो, नवा ताजा हो। अब मैं तोला कथा सुनात हँव। हाँ, ले सुनावा। एक गाँव में ना। ए, झाँट चुपा। नहीं, बस सीधा शॉर्टकट में बतावा ना, मोला अमेजोन के जंगल जाना, फिर दे दुनिया के चूतिया बनाना हे, जल्दी चला। हाँ, लेवा। ते कहानी हे डोकरी डोकरा अउ चिंगरी के। डोकरी डोकरा मन बरा बनाए रथे जी। त डोकरी डोकरा मन बरा बनाए रथे ना, त ओला चिंगरी खा देथे। त चिंगरी ला मार के ओमा साग बना देथे। चिंगरी ला? हाँ। अलदा के बलदा? हाँ, ता? हाँ। अउ डोकरी ह ओला चिखत चिखत पूरा खा डारथे। ये दादा। हाँ, अउ डोकरा जाथे दारू पिए जी। ओला खा खा के? हाँ। हाँ। त डोकरी ह का करथे? हाँ। चिंगरी ला तो खा डार रथे। त ओकर एक पैर के कूला ला काट के या ओला चिंगरी कस बना दे रथे जी। ये, हाँ। कहाँ ले हो? ना, ओती ला डोकरा आथे, हाँ। अउ चिंगरी साग ला मांगथे जी। हाँ। त चिंगरी साग ला देथे ना। पाप उही कथे चिंगरी कथे नी। हाँ, त ओती ला बिलई ह देखत रथे। हाँ। अउ बिलई ह कथे, चिंगरी के मांस ला डोकरी खाए, डोकरी के मांस ला डोकरा खाए। हाँ। अब डोकरा ह कथे, हाँ। का होगे रे कके, त अब डोकरी करा जाथे, कुहरत रथे अब वहाँ। वो लाल लाल कुहरत रहे कथे। पहले एक पैर के कूला देखथे त पच के रथे।